శ్రీ లక్ష్మీ సహస్రనామావళి. ఓం నిత్యాగతాయై నమః. ఓం అనంతనిత్యాయై నమః. ఓం నందిన్యై నమః. ఓం జనరంజిన్యై నమః. ఓం నిత్యప్రకాశిన్యై నమః. ఓం స్వప్రకాశస్వరూపిణ్యై నమః. ఓం మహాలక్ష్మ్యై నమః. ఓం మహాకాల్యై నమః. ఓం మహాకన్యాయై నమః. ఓం సరస్వత్యై నమః. ఓం భోగవైభవసందాత్రై నమః. ఓం భక్తానుగ్రహకారిణ్యై నమః. ఓం ఈశావాస్యాయై నమః. ఓం మహామాయాయై నమః. ఓం మహాదేవ్యై నమః. ఓం మహేశ్వర్యై నమః. ఓం హృల్లేఖాయై నమః. ఓం పరమాయై శక్త్యై నమః. ఓం మాతృకాబీజరూపిణ్యై నమః. ఓం నిత్యానందాయై నమః. ఓం నిత్యబోధాయై నమః. ఓం నాదిన్యై నమః. ఓం జనమోదిన్యై నమః. ఓం సత్యప్రత్యయిన్యై నమః. ఓం స్వప్రకాశాత్మరూపిణ్యై నమః. ఓం త్రిపురాయై నమః. ఓం భైరవ్యై నమః. ఓం విద్యాయై నమః. ఓం హంసాయై నమః. ఓం వాగీశ్వర్యై నమః. ఓం శివాయై నమః. ఓం వాగ్దేవ్యై నమః. ఓం మహారాత్ర్యై నమః. ఓం కాలరాత్ర్యై నమః. ఓం త్రిలోచనాయై నమః. ఓం భద్రకాల్యై నమః. ఓం కరాల్యై నమః. ఓం మహాకాల్యై నమః. ఓం తిలోత్తమాయై నమః. ఓం కాల్యై నమః. ఓం కరాలవక్త్రాంతాయై నమః. ఓం కామాక్ష్యై నమః. ఓం కామదాయై నమః. ఓం శుభాయై నమః. ఓం చండికాయై నమః. ఓం చండరూపేశాయై నమః. ఓం చాముండాయై నమః. ఓం చక్రధారిణ్యై నమః. ఓం త్రైలోక్యజనన్యై నమః. ఓం త్రైలోక్యవిజయోత్తమాయై నమః. ఓం సిద్ధలక్ష్మ్యై నమః. ఓం క్రియాలక్ష్మ్యై నమః. ఓం మోక్షలక్ష్మ్యై నమః. ఓం ప్రసాదిన్యై నమః. ఓం ఉమాయై నమః. ఓం భగవత్యై నమః. ఓం దుర్గాయై నమః. ఓం చాంద్ర్యై నమః. ఓం దాక్షాయణ్యై నమః. ఓం ప్రత్యంగిరసే నమః. ఓం ధరాయై నమః. ఓం వేలాయై నమః. ఓం లోకమాత్రే నమః. ఓం హరప్రియాయై నమః. ఓం పార్వత్యై నమః. ఓం పరమాయై నమః. ఓం బ్రహ్మవిద్యాప్రదాయిన్యై నమః. ఓం అరూపాయై నమః. ఓం బహురూపాయై నమః. ఓం విరూపాయై నమః. ఓం విశ్వరూపిణ్యై నమః. ఓం పంచభూతాత్మికాయై నమః. ఓం వాణ్యై నమః. ఓం పరమాత్మికాయై నమః. ఓం పరాయై నమః. ఓం కాళిమ్యై నమః. ఓం పంచికాయై నమః. ఓం వాగ్మిన్యై నమః. ఓం హవిషే నమః. ఓం ప్రత్యధిదేవతాయై నమః. ఓం దేవమాత్రే నమః. ఓం సురేశానాయై నమః. ఓం వేదగర్భాయై నమః. ఓం అంబికాయై నమః. ఓం ధృతయే నమః. ఓం సంఖ్యాయై నమః. ఓం జాతయై నమః. ఓం క్రియాశక్త్యై నమః. ఓం ప్రకృత్యై నమః. ఓం మోహిన్యై నమః. ఓం మహ్యై నమః. ఓం యజ్ఞవిద్యాయై నమః. ఓం మహావిద్యాయై నమః. ఓం గుహ్యవిద్యాయై నమః. ఓం విభావర్యై నమః. ఓం జ్యోతిష్మత్యై నమః. ఓం మహామాత్రే నమః. ఓం సర్వమంత్రఫలప్రదాయై నమః. ఓం దారిద్ర్యధ్వంసిన్యై నమః. ఓం హృదయగ్రంథిభేదిన్యై నమః. ఓం సహస్రాదిత్యసంకాశాయై నమః. ఓం చంద్రికాయై నమః. ఓం చంద్రరూపిణ్యై నమః. ఓం అకారాదిక్షకారాంతమాతృకాయై నమః. ఓం సప్తమాతృకాయై నమః. ఓం గాయత్రై నమః. ఓం సోమసంభూత్యై నమః. ఓం సావిత్ర్యై నమః. ఓం ప్రణవాత్మికాయై నమః. ఓం శాంకర్యై నమః. ఓం వైష్ణవ్యై నమః. ఓం బ్రాహ్మ్యై నమః. ఓం సర్వదేవనమస్కృతాయై నమః. ఓం తస్మ్యై నమః. ఓం దుర్గాసేవ్యాయై నమః. ఓం కుబేరాక్ష్యై నమః. ఓం కరవీరనివాసిన్యై నమః.
ॐ जयायै नमः। ॐ विजयायै नमः। ॐ जयन्त्यै नमः। ॐ अपराजितायै नमः। ॐ कुब्जिकायै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ शास्त्र्यै नमः। ॐ वीणापुस्तकधारिण्यै नमः। ॐ सर्वज्ञशक्त्यै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः। ॐ इडापिङ्गलिकामध्यमृणालितन्तुरूपिण्यै नमः। ॐ यज्ञेशान्यै नमः। ॐ प्रदायै नमः। ॐ दीक्षायै नमः। ॐ दक्षिणायै नमः। ॐ सर्वमोहिन्यै नमः। ॐ अष्टाङ्गयोगिन्यै नमः। ॐ निर्बीजध्यानगोचरायै नमः। ॐ सर्वतीर्थस्थितायै नमः। ॐ शुद्धायै नमः। ॐ सर्वपर्वतवासिन्यै नमः। ॐ वेदशास्त्रप्रमाण्यै नमः। ॐ षडङ्गादिपदक्रमायै नमः। ॐ दात्र्यै नमः। ॐ शुभानन्दायै नमः। ॐ यज्ञकर्मस्वरूपिण्यै नमः। ॐ व्रतिन्यै नमः। ॐ मेनकायै नमः। ॐ ब्रह्माण्यै नमः। ॐ ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ एकाक्षरपरायै नमः। ॐ तारायै नमः। ॐ भवबन्धविनाशिन्यै नमः। ॐ विश्वम्भरायै नमः। ॐ धराधारायै नमः। ॐ निराधारायै नमः। ॐ अधिकस्वरायै नमः। ॐ राकायै नमः। ॐ कुह्वे नमः। ॐ अमावास्यायै नमः। ॐ पूर्णिमायै नमः। ॐ अनुमत्यै नमः। ॐ द्युतये नमः। ॐ सिनिवाल्यै नमः। ॐ अवश्यायै नमः। ॐ वैश्वदेव्यै नमः। ॐ पिशङ्गिलायै नमः। ॐ पिप्पलायै नमः। ॐ विशालाक्ष्यै नमः। ॐ रक्षोग्न्यै नमः। ॐ वृष्टिकारिण्यै नमः। ॐ दुष्टविद्राविण्यै नमः। ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः। ॐ शारदायै नमः। ॐ शरसन्धानायै नमः। ॐ सर्वशस्त्ररूपिण्यै नमः। ॐ युद्धमध्यस्थितायै नमः। ॐ सर्वभूतप्रभञ्जन्यै नमः। ॐ अयुद्धायै नमः। ॐ युद्धरूपायै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ शान्तिस्वरूपिण्यै नमः। ॐ गङ्गायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ वेण्यै नमः। ॐ यमुनायै नमः। ॐ नर्मदायै नमः। ॐ समुद्रवसनावासायै नमः। ॐ ब्रह्माण्डश्रेणिमेखलायै नमः। ॐ पञ्चवक्त्रायै नमः। ॐ दशभुजायै नमः। ॐ शुद्धस्फटिकसन्निभायै नमः। ॐ रक्तायै नमः। ॐ कृष्णायै नमः। ॐ सितायै नमः। ॐ पीतायै नमः। ॐ सर्ववर्णायै नमः। ॐ निरीश्वर्यै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ चक्रिकायै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ बटुकायै नमः। ॐ स्थितायै नमः। ॐ तरुण्यै नमः। ॐ वारुण्यै नमः। ॐ नार्यै नमः। ॐ ज्येष्ठादेव्यै नमः। ॐ सुरेश्वर्यै नमः। ॐ विश्वम्भरायै नमः। ॐ धरायै नमः। ॐ कर्त्र्यै नमः। ॐ गलार्गलविभञ्जन्यै नमः। ॐ सन्दायै नमः। ॐ रात्र्यै नमः। ॐ दिवायै नमः। ॐ ज्योत्स्नायै नमः। ॐ कलायै नमः। ॐ काष्ठायै नमः। ॐ निमेषिकायै नमः। ॐ उर्व्यै नमः। ॐ कात्यायन्यै नमः। ॐ शुभ्रायै नमः। ॐ संसारार्णवतारिण्यै नमः। ॐ कपिलायै नमः। ॐ कीलिकायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ मल्लिकानवमल्लिकायै नमः। ॐ नन्दिकायै नमः। ॐ शान्तायै नमः। ॐ भञ्जिकायै नमः। ॐ भयभञ्जिकायै नमः। ॐ कौशिक्यै नमः। ॐ वैदिक्यै नमः। ॐ गौर्यै नमः। ॐ रूपाधिकायै नमः। ॐ अतिभासे नमः। ॐ दिग्वस्त्रायै नमः। ॐ नववस्त्रायै नमः। ॐ कन्यकायै नमः। ॐ कमलोद्भवायै नमः। ॐ श्रीसौम्यलक्षणायै नमः। ॐ अतीतदुर्गायै नमः।
ॐ सूत्रप्रबोधिकायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ मेधायै नमः। ॐ कृतये नमः। ॐ प्रज्ञायै नमः। ॐ धारणायै नमः। ॐ कान्तये नमः। ॐ श्रुतये नमः। ॐ स्मृतये नमः। ॐ धृतये नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ भूतये नमः। ॐ इष्ट्यै नमः। ॐ मनीषिण्यै नमः। ॐ विरक्त्यै नमः। ॐ व्यापिन्यै नमः। ॐ मायायै नमः। ॐ सर्वमायाप्रभञ्जन्यै नमः। ॐ माहेन्द्र्यै नमः। ॐ मन्त्रिण्यै नमः। ॐ सिंह्यै नमः। ॐ इन्द्रजालरूपिण्यै नमः। ॐ अवस्थात्रयनिर्मुक्तायै नमः। ॐ गुणत्रयविवर्जितायै नमः। ॐ योगीध्यानान्तगम्यायै नमः। ॐ योगध्यानपरायणायै नमः। ॐ त्रयीशिकाविशेषज्ञायै नमः। ॐ वेदान्तज्ञानरूपिण्यै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ भाषायै नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ पद्मवत्यै नमः। ॐ कृतये नमः। ॐ गौतम्यै नमः। ॐ गोमत्यै नमः। ॐ गौर्यै नमः। ॐ ईशानायै नमः। ॐ हंसवाहिन्यै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ प्रभादारायै नमः। ॐ जाह्नव्यै नमः। ॐ शङ्करात्मजायै नमः। ॐ चित्रघण्टायै नमः। ॐ सुनन्दायै नमः। ॐ श्रियै नमः। ॐ मानव्यै नमः। ॐ मनुसम्भवायै नमः। ॐ स्तम्भिन्यै नमः। ॐ क्षोभिन्यै नमः। ॐ मार्यै नमः। ॐ ब्राह्मिण्यै नमः। ॐ शत्रुमारिण्यै नमः। ॐ मोहिन्यै नमः। ॐ द्वेषिण्यै नमः। ॐ वीरायै नमः। ॐ अघोरायै नमः। ॐ रुद्ररूपिण्यै नमः। ॐ रुद्रैकादशिन्यै नमः। ॐ पुण्यायै नमः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ लाभकारिण्यै नमः। ॐ देवदुर्गायै नमः। ॐ महादुर्गायै नमः। ॐ स्वप्नदुर्गायै नमः। ॐ अष्टभैरव्यै नमः। ॐ सूर्यचन्द्राग्निनेत्रायै नमः। ॐ ग्रहनक्षत्ररूपिण्यै नमः। ॐ बिन्दुनादकलातीतबिन्दुनादकलात्मिकायै नमः। ॐ दशवायुजयोङ्कारायै नमः। ॐ कलाषोडशसंयुतायै नमः। ॐ काश्यप्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ नादचक्रनिवासिन्यै नमः। ॐ मृडाधारायै नमः। ॐ स्थिरायै नमः। ॐ गुह्यायै नमः। ॐ चक्ररूपिण्यै नमः। ॐ अविद्यायै नमः। ॐ शार्वर्यै नमः। ॐ भुञ्जायै नमः। ॐ जम्बासुरनिबर्हिण्यै नमः। ॐ श्रीकायायै नमः। ॐ श्रीकलायै नमः। ॐ शुभ्रायै नमः। ॐ कर्मनिर्मूलकारिण्यै नमः। ॐ आदिलक्ष्म्यै नमः। ॐ गुणाधारायै नमः। ॐ पञ्चब्रह्मात्मिकायै नमः। ॐ परायै नमः। ॐ श्रुतये नमः। ॐ ब्रह्ममुखवासायै नमः। ॐ सर्वसम्पत्तिरूपिण्यै नमः। ॐ मृतसञ्जीविन्यै नमः। ॐ मैत्र्यै नमः। ॐ कामिन्यै नमः। ॐ कामवर्जितायै नमः। ॐ निर्वाणमार्गदायै नमः। ॐ हंसिन्यै नमः। ॐ काशिकायै नमः। ॐ क्षमायै नमः। ॐ सपर्यायै नमः। ॐ गुणिन्यै नमः। ॐ भिन्नायै नमः। ॐ निर्गुणायै नमः। ॐ अखण्डितायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ स्वामिन्यै नमः। ॐ वेदिन्यै नमः। ॐ शक्यायै नमः। ॐ शाम्भर्यै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ दण्डिन्यै नमः। ॐ मुण्डिन्यै नमः। ॐ व्याघ्र्यै नमः।
ॐ शिखिन्यै नमः ॐ सोमहन्तये नमः ॐ चिन्तामणिचिदानन्दायै नमः ॐ पञ्चबाणाग्रबोधिन्यै नमः ॐ बाणश्रेणये नमः ॐ सहस्राक्ष्यै नमः ॐ सहस्रभुजपादुकायै नमः ॐ सन्ध्याबलायै नमः ॐ त्रिसन्ध्यायै नमः ॐ ब्रह्माण्डमणिभूषणायै नमः ॐ वासव्यै नमः ॐ वारुणीसेनायै नमः ॐ कुलिकायै नमः ॐ मन्त्ररञ्जिन्यै नमः ॐ जितप्राणस्वरूपायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ काम्यवरप्रदायै नमः ॐ मन्त्रब्राह्मणविद्यार्तायै नमः ॐ नादरूपायै नमः ॐ हविष्मत्यै नमः ॐ आतर्वण्यै नमः ॐ श्रुतये नमः ॐ शून्यायै नमः ॐ कल्पनावर्जितायै नमः ॐ सत्यै नमः ॐ सत्ताजातये नमः ॐ प्रमायै नमः ॐ मेयायै नमः ॐ अप्रमितये नमः ॐ प्राणदायै नमः ॐ गतये नमः ॐ अपर्णायै नमः ॐ पञ्चवर्णायै नमः ॐ सर्वदायै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ त्रैलोक्यमोहिन्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वदर्त्र्यै नमः ॐ क्षराक्षरायै नमः ॐ हिरण्यवर्णायै नमः ॐ हरिण्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ कैवल्यपदवीरेखायै नमः ॐ सूर्यमण्डलसंस्थितायै नमः ॐ सोममण्डलमध्यस्थायै नमः ॐ वह्निमण्डलसंस्थितायै नमः ॐ वायुमण्डलमध्यस्थायै नमः ॐ व्योममण्डलसंस्थितायै नमः ॐ चक्रिकायै नमः ॐ चक्रमध्यस्थायै नमः ॐ चक्रमार्गप्रवर्तिन्यै नमः ॐ कोकिलाकुलायै नमः ॐ चक्रेशायै नमः ॐ पक्षतये नमः ॐ पङ्क्तिपावनायै नमः ॐ सर्वसिद्धान्तमार्गस्थायै नमः ॐ षड्वर्णायै नमः ॐ वरवर्जितायै नमः ॐ शतरुद्रहरायै नमः ॐ हन्त्र्यै नमः ॐ सर्वसंहारकारिण्यै नमः ॐ पुरुषायै नमः ॐ पौरुष्यै नमः ॐ तुष्टये नमः ॐ सर्वतन्त्रप्रसूतिकायै नमः ॐ अर्धनारीश्वर्यै नमः ॐ सर्वविद्याप्रदायिन्यै नमः ॐ भार्गव्यै नमः ॐ याजुषविद्यायै नमः ॐ सर्वोपनिषदास्थितायै नमः ॐ व्योमकेशायै नमः ॐ अखिलप्राणायै नमः ॐ पञ्चकोशविलक्षणायै नमः ॐ पञ्चकोशात्मिकायै नमः ॐ प्रतीचे नमः ॐ पञ्चब्रह्मात्मिकायै नमः ॐ शिवायै नमः ॐ जगते नमः ॐ जराजनेत्र्यै नमः ॐ पञ्चकर्मप्रसूतिकायै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ आभरणाकारायै नमः ॐ सर्वकाम्यस्थितायै नमः ॐ स्थितये नमः ॐ अष्टादशचतुष्षष्टिपीठिकाविद्यायायुतायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ कर्षण्यै नमः ॐ श्यामायै नमः ॐ यक्षिण्यै नमः ॐ किन्नरेश्वर्यै नमः ॐ केतक्यै नमः ॐ मल्लिकायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ धरण्यै नमः ॐ ध्रुवायै नमः ॐ नारसिंह्यै नमः ॐ महोग्रास्यायै नमः ॐ भक्तानामार्तिनाशिन्यै नमः ॐ अन्तर्बलायै नमः ॐ स्थिरायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ जरामरणवर्जितायै नमः ॐ श्रीरञ्जितायै नमः ॐ महाकायायै नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनायै नमः ॐ आदितये नमः ॐ देवमात्रे नमः ॐ अष्टपुत्रायै नमः ॐ अष्टयोगिन्यै नमः ॐ अष्टप्रकृत्यै नमः ॐ अष्टाष्टविभ्राजद्विकृताकृतये नमः ॐ दुर्भिक्षध्वंसिन्यै नमः
ॐ सीतायै नमः। ॐ सत्यायै नमः। ॐ रुक्मिण्यै नमः। ॐ ख्यातिजायै नमः। ॐ भार्गव्यै नमः। ॐ देवयोन्यै नमः। ॐ तपस्विन्यै नमः। ॐ शाकाम्बर्यै नमः। ॐ महोषोणायै नमः। ॐ गरुडोपरिसंस्थितायै नमः। ॐ सिंहगायै नमः। ॐ व्याघ्रगायै नमः। ॐ वायुगायै नमः। ॐ महाद्रिगायै नमः। ॐ अकारादिक्षकारान्तसर्वविद्यादिदेवतायै नमः। ॐ मन्त्रव्याख्याननिपुणायै नमः। ॐ ज्योतिषास्त्रैकलोचनायै नमः। ॐ इडापिङ्गलिकायै नमः। ॐ मध्यसुषुम्नायै नमः। ॐ ग्रन्थिभेदिन्यै नमः। ॐ कालचक्राश्रयोपेतायै नमः। ॐ कालचक्रस्वरूपिण्यै नमः। ॐ वैशाराध्यै नमः। ॐ मतिश्रेष्ठायै नमः। ॐ वरिष्ठायै नमः। ॐ सर्वदीपिकायै नमः। ॐ वैनायक्यै नमः। ॐ वरारोहायै नमः। ॐ श्रोणीवेलायै नमः। ॐ बहिर्वलायै नमः। ॐ जम्बिन्यै नमः। ॐ द्रुबिण्यै नमः। ॐ जृम्बकारिण्यै नमः। ॐ गणकारिकायै नमः। ॐ शरण्यै नमः। ॐ चक्रिकायै नमः। ॐ अनन्तायै नमः। ॐ सर्वव्याधिचिकित्सकायै नमः। ॐ देवेक्यै नमः। ॐ देवसङ्काशायै नमः। ॐ वारिधये नमः। ॐ करुणाकरायै नमः। ॐ शर्वर्यै नमः। ॐ सर्वसम्पन्नायै नमः। ॐ सर्वपापप्रभञ्जन्यै नमः। ॐ एकमात्रायै नमः। ॐ द्विमात्रायै नमः। ॐ त्रिमात्रायै नमः। ॐ अपरायै नमः। ॐ अर्धमात्रायै नमः। ॐ परायै नमः। ॐ सूक्ष्मायै नमः। ॐ सूक्ष्मार्थार्थपरायै नमः। ॐ एकवीरायै नमः। ॐ विशेषाख्यायै नमः। ॐ षष्ठिदायायै नमः। ॐ मनस्विन्यै नमः। ॐ नैष्कर्म्यायै नमः। ॐ निष्कलालोकायै नमः। ॐ ज्ञानकर्मादिकायै नमः। ॐ गुणायै नमः। ॐ बन्धुरानन्दसन्दोहायै नमः। ॐ व्योमकारायै नमः। ॐ निरूपितायै नमः। ॐ गद्यपाद्यात्मवाण्यै नमः। ॐ सर्वालङ्कारसंयुतायै नमः। ॐ साधुबन्धपदन्यासायै नमः। ॐ सर्वौकसे नमः। ॐ घटिकावलये नमः। ॐ षट्कर्मिण्ये नमः। ॐ कर्कशाकारायै नमः। ॐ सर्वकर्मविवर्जितायै नमः। ॐ आदित्यवर्णायै नमः। ॐ अपर्णायै नमः। ॐ कामिन्यै नमः। ॐ नररूपिण्यै नमः। ॐ ब्रह्माण्यै नमः। ॐ ब्रह्मसन्तानायै नमः। ॐ वेदवाचे नमः। ॐ ईश्वर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ पुराणन्यायमीमांसायै नमः। ॐ धर्मशास्त्रागमश्रुतायै नमः। ॐ सद्यो वेदवत्यै नमः। ॐ सर्वायै नमः। ॐ हंस्यै नमः। ॐ विद्यादिदेवतायै नमः। ॐ विश्वेश्वर्यै नमः। ॐ जगद्धात्र्यै नमः। ॐ विश्वनिर्माणकारिण्यै नमः। ॐ वैदिक्यै नमः। ॐ वेदरूपायै नमः। ॐ कालिकायै नमः। ॐ कालरूपिण्यै नमः। ॐ नारायण्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ सर्वतत्त्वप्रवर्तिन्यै नमः। ॐ हिरण्यवर्णरूपायै नमः। ॐ हिरण्यपदसम्भवायै नमः। ॐ कैवल्यपदव्यै नमः। ॐ पुण्यायै नमः। ॐ कैवल्यज्ञानलक्षितायै नमः। ॐ ब्रह्मसम्पत्तिरूपायै नमः। ॐ ब्रह्मसम्पत्तिकारिण्यै नमः। ॐ वारुण्यै नमः। ॐ वारुणाराध्यायै नमः। ॐ सर्वकर्मप्रवर्तिन्यै नमः। ॐ एकाक्षरपरायै नमः। ॐ युक्तायै नमः। ॐ सर्वदारिद्र्यभञ्जिन्यै नमः। ॐ पाशाङ्कुशान्वितायै नमः। ॐ दिव्यायै नमः। ॐ वीणाव्याख्याक्षसूत्रभृते नमः। ॐ एकमूर्त्यै नमः।
नमः। ॐ त्रयीमूर्त्यै नमः। ॐ मधुकैटभभञ्जिन्यै नमः। ॐ सङ्ख्यायै नमः। ॐ साङ्ख्यवत्यै नमः। ॐ ज्वालायै नमः। ॐ ज्वलन्त्यै नमः। ॐ कामरूपिण्यै नमः। ॐ जाग्रन्त्यै नमः। ॐ सर्वसम्पत्यै नमः। ॐ सुषुप्तायै नमः। ॐ स्वेष्टदायिन्यै नमः। ॐ कपालिन्यै नमः। ॐ महादंष्ट्रायै नमः। ॐ भ्रकुटीकुटिलाननायै नमः। ॐ सर्वावासायै नमः। ॐ सुवासायै नमः। ॐ बृहत्यै नमः। ॐ अष्टये नमः। ॐ शक्वर्यै नमः। ॐ चन्दोगणप्रतिष्ठायै नमः। ॐ कल्माश्यै नमः। ॐ करुणात्मिकायै नमः। ॐ चक्षुष्मत्यै नमः। ॐ महाघोषायै नमः। ॐ खड्गचर्मधरायै नमः। ॐ अशनये नमः। ॐ शिल्पवैचित्र्यविद्योतितायै नमः। ॐ सर्वतोभद्रवासिन्यै नमः। ॐ अचिन्त्यलक्षणाकारायै नमः। ॐ सूत्रभाष्यनिबन्धनायै नमः। ॐ सर्ववेदार्थसम्पतये नमः। ॐ सर्वशास्त्रार्थमातृकायै नमः। ॐ अकारादिक्षकारान्त सर्ववर्णाकृतस्थलायै नमः। ॐ सर्वलक्ष्म्यै नमः। ॐ सदानन्दायै नमः। ॐ सारविद्यायै नमः। ॐ सदाशिवायै नमः। ॐ सर्वज्ञायै नमः। ॐ सर्वशक्त्यै नमः। ॐ केचरीरूपगायै नमः। ॐ उच्छ्रितायै नमः। ॐ अणिमादिगुणोपेतायै नमः। ॐ पराकाष्ठायै नमः। ॐ परागतये नमः। ॐ हंसयुक्तविमानस्थायै नमः। ॐ हंसारूढायै नमः। ॐ शशिप्रभायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ वासनाशक्त्यै नमः। ॐ आकृष्टायै नमः। ॐ खिलायै नमः। ॐ अखिलायै नमः। ॐ तन्त्रहेतवे नमः। ॐ विचित्राङ्गायै नमः। ॐ व्योमगङ्गाविनोदिन्यै नमः। ॐ वर्षायै नमः। ॐ वार्षिक्यै नमः। ॐ ऋग्यजुस्सामरूपिण्यै नमः। ॐ महानद्यै नमः। ॐ नदीपुण्यायै नमः। ॐ अगण्यपुण्यगुणक्रियायै नमः। ॐ समाधिगतलभ्यार्थायै नमः। ॐ श्रोतव्यायै नमः। ॐ स्वप्रियायै नमः। ॐ घृणायै नमः। ॐ नामाक्षरपदायै नमः। ॐ उपसर्गनकाञ्चितायै नमः। ॐ निपातोरुद्वयै नमः। ॐ झङ्गामातृकायै नमः। ॐ मन्त्ररूपिण्यै नमः। ॐ आसीनायै नमः। ॐ शयानायै नमः। ॐ तिष्ठन्त्यै नमः। ॐ भुवनादिकायै नमः। ॐ लक्ष्यलक्षणयोगाढ्यायै नमः। ॐ ताद्रूप्यै नमः। ॐ गणनाकृतये नमः। ॐ सैकरूपायै नमः। ॐ नैकरूपायै नमः। ॐ तस्मै नमः। ॐ इन्दुरूपायै नमः। ॐ तदाकृत्यै नमः। ॐ समासतद्धिताकारायै नमः। ॐ विभक्तिवचनात्मिकायै नमः। ॐ स्वाहाकारायै नमः। ॐ स्वदाकारायै नमः। ॐ श्रीपत्यर्धाङ्गनन्दिन्यै नमः। ॐ गम्भीरायै नमः। ॐ गहनायै नमः। ॐ गुह्यायै नमः। ॐ योनिलिङ्गार्धधारिण्यै नमः। ॐ शेषवासुकीसंसेव्यायै नमः। ॐ चपलायै नमः। ॐ वरवर्णिन्यै नमः। ॐ कारुण्याकारसम्पतये नमः। ॐ कीलकृते नमः। ॐ मन्त्रकीलिकायै नमः। ॐ शक्तिबीजात्मिकायै नमः। ॐ सर्वमन्त्रेष्ठायै नमः। ॐ अक्षयकामनायै नमः। ॐ आग्नेयायै नमः। ॐ पार्थिवायै नमः। ॐ अप्यायै नमः। ॐ वायुव्यायै नमः। ॐ व्योमकेतनायै नमः। ॐ सत्यज्ञानात्मिकानन्दायै नमः। ॐ ब्राह्म्यै नमः। ॐ ब्राह्मण्यै नमः। ॐ सनातन्यै नमः। ॐ अविद्यावासनामायायै नमः। ॐ प्रकृतये नमः। ॐ सर्वमोहिन्यै नमः। ॐ शक्तिधारणाशक्तये नमः। ॐ चिदचिच्शक्तियोगिन्यै नमः। ॐ
ब्रह्मपुत्रायै नमः। ॐ अरुणायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ मरीचये नमः। ॐ मदमर्दिन्यै नमः। ॐ विराजे नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वदायै नमः। ॐ शुद्धायै नमः। ॐ निरुपास्तये नमः। ॐ सुभक्तिगायै नमः। ॐ निरूपितद्वयाविद्यायै नमः। ॐ नित्यानित्यस्वरूपिण्यै नमः। ॐ वैराजमार्गसञ्चारायै नमः। ॐ सर्वसत्पथवासिन्यै नमः। ॐ जालन्धर्यै नमः। ॐ मृडान्यै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भवभञ्जिन्यै नमः। ॐ त्रैकालिकज्ञानदायिन्यै नमः। ॐ त्रिकालज्ञानदायिन्यै नमः। ॐ नादातीतायै नमः। ॐ स्मृतिप्रज्ञायै नमः। ॐ धात्रीरूपायै नमः। ॐ त्रिपुष्करायै नमः। ॐ पराजिताय विधानज्ञायै नमः। ॐ विशेषितगुणात्मिकायै नमः। ॐ हिरण्यकेशिन्यै नमः। ॐ हेम्ने नमः। ॐ ब्रह्मसूत्रविचक्षणायै नमः। ॐ असङ्ख्येयपरार्धान्तस्वरव्यञ्जनवैकर्यै नमः। ॐ मधुजिह्वायै नमः। ॐ मधुमत्यै नमः। ॐ मधुमासोदयायै नमः। ॐ मदवे नमः। ॐ मदव्यै नमः। ॐ महाभागायै नमः। ॐ मेघगम्भीरनिस्वनायै नमः। ॐ ब्रह्मविष्णुमहेशादिज्ञातव्यात्तविशेषगायै नमः। ॐ नाभौवह्निशिखाकारायै नमः। ॐ ललाटे चन्द्रसन्निभायै नमः। ॐ भ्रूमध्ये भास्कराकारायै नमः। ॐ हृदि सर्वताराकृतये नमः। ॐ कृत्तिकादिभरण्यन्तनक्षत्रेष्ट्याचितोदयायै नमः। ॐ ग्रहविद्यात्मकायै नमः। ॐ ज्योतिषे नमः। ॐ ज्योतिर्विदे नमः। ॐ मतिजीविकायै नमः। ॐ ब्रह्माण्डगर्भिण्यै नमः। ॐ बालायै नमः। ॐ सप्तावर्णदेशायै नमः। ॐ वैराज्योत्तमसाम्राज्यायै नमः। ॐ कुमारकुशलोदयायै नमः। ॐ बगलायै नमः। ॐ भ्रमराम्बायै नमः। ॐ शिवदूत्यै नमः। ॐ शिवात्मिकायै नमः। ॐ मेरुविन्द्यातिसंस्थानायै नमः। ॐ काश्मीरपुरवासिन्यै नमः। ॐ योगनिद्रायै नमः। ॐ महानिद्रायै नमः। ॐ विनिद्रायै नमः। ॐ राक्षसाश्रितायै नमः। ॐ सुवर्णदायै नमः। ॐ महागङ्गायै नमः। ॐ पञ्चाख्यायै नमः। ॐ पञ्चसंहत्यै नमः। ॐ सुप्रजातायै नमः। ॐ सुवीरायै नमः। ॐ सुपोषायै नमः। ॐ सुपतये नमः। ॐ शिवायै नमः। ॐ सुगृहायै नमः। ॐ रक्तबीजान्तायै नमः। ॐ हतकन्दर्पजीविकायै नमः। ॐ समुद्रव्योममध्यस्थायै नमः। ॐ व्योमबिन्दुसमाश्रयायै नमः। ॐ सौभाग्यरसजीवातवे नमः। ॐ सारासारविवेकदृशे नमः। ॐ त्रिवल्यादिसुपुष्टाङ्गायै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ भरताश्रितायै नमः। ॐ नादब्रह्ममयी विद्यायै नमः। ॐ ज्ञानब्रह्ममयी परायै नमः। ॐ ब्रह्मनाडीनिरुक्तायै नमः। ॐ ब्रह्मकैवल्यसाधनायै नमः। ॐ कालिकेयमहोदार वीरविक्रमरूपिण्यै नमः। ॐ वडवाग्निशिखावक्त्रायै नमः। ॐ महकवलतर्पणायै नमः। ॐ महाभूतायै नमः। ॐ महादर्पायै नमः। ॐ महासारायै नमः। ॐ महाक्रतवे नमः। ॐ पञ्चभूतमहाग्रासायै नमः। ॐ पञ्चभूतादिदेवतायै नमः। ॐ सर्वप्रमाणसम्पतये नमः। ॐ सर्वरोगप्रतिक्रियायै नमः। ॐ ब्रह्माण्डान्तर्बहिर्व्याप्तायै नमः। ॐ विष्णुवक्षोविभूषिण्यै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ निधिवक्त्रस्थायै नमः।
ఓం ప్రవరాయై నమః ఓం వరహేతుక్యై నమః ఓం హేమమాలాయై నమః ఓం శిఖామాలాయై నమః ఓం త్రిశిఖాయై నమః ఓం పంచలోచనాయై నమః ఓం సర్వాగమ సదాచార మర్యాదాయై నమః ఓం యాతు పంచన్యై నమః ఓం పుణ్యశ్లోక ప్రబంధాఢ్యాయై నమః ఓం సర్వాంతర్యామి రూపిణ్యై నమః ఓం సామగాన సమారాధ్యాయై నమః ఓం శ్రోతృకర్ణరసాయన్యై నమః ఓం జీవలోకైకజీవాతవే నమః ఓం భద్రోదార విలోకనాయై నమః ఓం తడిత్కోటిలసత్కాంతయే నమః ఓం తరుణ్యై నమః ఓం హరిసుందర్యై నమః ఓం మీననేత్రాయై నమః ఓం ఇంద్రాక్ష్యై నమః ఓం విశాలాక్ష్యై నమః ఓం సుమంగళాయై నమః ఓం సర్వమంగళ సంపన్నాయై నమః ఓం సాక్షాన్మంగళదేవతాయై నమః ఓం దేహహృద్దీపికాయై నమః ఓం దీప్తయే నమః ఓం జిహ్వపాపప్రణాశిన్యై నమః ఓం అర్ధచంద్రోలసద్దంష్ట్రాయై నమః ఓం యజ్ఞవాటీవిలాసిన్యై నమః ఓం మహాదుర్గాయై నమః ఓం మహోత్సాహాయై నమః ఓం మహాదేవబలోదయాయై నమః ఓం డాకినీడ్యాయై నమః ఓం శాకినీడ్యాయై నమః ఓం సాకినీడ్యాయై నమః ఓం సమస్తజుషే నమః ఓం నిరంకుశాయై నమః ఓం నాకివంద్యాయై నమః ఓం షడాధారాదిదేవతాయై నమః ఓం భువనజ్ఞాననిష్ట్రేణయే నమః ఓం భువనాకారవల్లర్యై నమః ఓం శాశ్వత్యై నమః ఓం శాశ్వతాకారాయై నమః ఓం లోకానుగ్రహకారిణ్యై నమః ఓం సారస్యై నమః ఓం మానస్యై నమః ఓం హంస్యై నమః ఓం హంసలోకప్రదాయిన్యై నమః ఓం చిన్ముద్రాలంకృతకరాయై నమః ఓం కోటిసూర్యసమప్రభాయై నమః ఓం సుఖప్రాణిశిరోరేకాయై నమః ఓం సదదృష్టప్రదాయిన్యై నమః ఓం సర్వసాంకర్యదోషజ్ఞై నమః ఓం గ్రహోపద్రవనాశిన్యై నమః ఓం క్షుద్రజంతుభయజ్ఞై నమః ఓం విషరోగాదిభంజన్యై నమః ఓం సదాశాంతాయై నమః ఓం సదాశుద్ధాయై నమః ఓం గృహఛిద్రనివారిణ్యై నమః ఓం కలిదోషప్రశమ్న్యై నమః ఓం కోలాహలపురస్థితాయై నమః ఓం గౌర్యై నమః ఓం లాక్షాణిక్యై నమః ఓం ముఖ్యాయై నమః ఓం జగన్యాయై నమః ఓం కృతివర్జితాయై నమః ఓం మాయాయై నమః ఓం అవిద్యాయై నమః ఓం మూలభూతాయై నమః ఓం వాసవ్యై నమః ఓం విష్ణుచేతనాయై నమః ఓం వాదిన్యై నమః ఓం వసురూపాయై నమః ఓం వసురత్నపరిచ్ఛదాయై నమః ఓం ఛాందస్యై నమః ఓం చంద్రహృదయాయై నమః ఓం చైత్రాయై నమః ఓం స్వచ్ఛందభైరవ్యై నమః ఓం వనమాలాయై నమః ఓం వైజయంత్యై నమః ఓం పంచదివ్యాయుధాత్మికాయై నమః ఓం పీతాంబరమయ్యై నమః ఓం చంచత్కౌస్తుభాయై నమః ఓం హరికామిన్యై నమః ఓం నిత్యాయై నమః ఓం తత్యాయై నమః ఓం రమాయై నమః ఓం రామాయై నమః ఓం రమణ్యై నమః ఓం మృత్యుభంజన్యై నమః ఓం జ్యేష్ఠాయై నమః ఓం కాష్టాయై నమః ఓం ధనిష్టాంతాయై నమః ఓం శరాంగ్యై నమః ఓం నిర్గుణప్రియాయై నమః ఓం మైత్రేయాయై నమః ఓం మిత్రవిందాయై నమః ఓం శేషశేషకలాశయాయై నమః ఓం వారాణసీవాసలభ్యాయై నమః ఓం ఆర్యావర్తజనస్తుతాయై నమః ఓం జగదుత్పత్తి సంస్థాపన సంహారత్రయీకారణాయై నమః ఓం తుభ్యం నమః ఓం అంబాయై నమః ఓం విష్ణుసర్వస్వాయై నమః ఓం మహేశ్వర్యై నమః ఓం సర్వలోకానాం జనన్యై నమః ఓం పుణ్యమూర్తయే నమః ఓం సిద్ధలక్ష్మ్యై నమః ఓం మహాకాళ్యై నమః ఓం మహాలక్ష్మ్యై నమః ఓం సద్యోజాతాది పంచాగ్నిరూపాయై నమః ఓం పంచకాయై నమః ఓం యంత్రలక్ష్మ్యై నమః ఓం భవత్యై నమః ఓం ఆదయే నమః ఓం ఆద్యాద్యాయై నమః ఓం సృష్ట్యాదికారణాకారవితతయే నమః ఓం దోషవర్జితాయై నమః
ॐ जगल्लक्ष्म्यै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ विष्णुपन्यै नमः ॐ नवकोटिमहाशक्तिसमुपास्य पदाम्बुजायै नमः ॐ कनत्सवर्णरत्नाढ्य सर्वाभरणभूषितायै नमः ॐ अनन्तानित्यमहिष्यै नमः ॐ प्रपञ्चेश्वरनायिकायै नमः ॐ अत्युच्छ्रितपदान्तस्थायै नमः ॐ परमव्योमनायक्यै नमः ॐ नागपृष्ठगताराध्यै नमः ॐ विष्णुलोकविलासिन्यै नमः ॐ वैकुण्ठराजमहिष्यै नमः ॐ श्रीरङ्गनगराश्रितायै नमः ॐ रङ्गभार्यायै नमः ॐ भूपुत्र्यै नमः ॐ कृष्णायै नमः ॐ वरदवल्लभायै नमः ॐ कोटिब्रह्माण्डसेव्यायै नमः ॐ कोटिरुद्रादिकीर्तितायै नमः ॐ मातुलङ्गमयं केटं बिभ्रत्यै नमः ॐ सौवर्णचषकं बिभ्रत्यै नमः ॐ पद्मद्वयं ददानायै नमः ॐ पूर्णकुम्भं बिभ्रत्यै नमः ॐ क्षीरं ददानायै नमः ॐ वरदाभयो ददानायै नमः ॐ पाशं बिभ्रत्यै नमः ॐ अङ्कुशं बिभ्रत्यै नमः ॐ शङ्खं वहन्त्यै नमः ॐ चक्रं वहन्त्यै नमः ॐ शूलं वहन्त्यै नमः ॐ कृपाणिकां वहन्त्यै नमः ॐ धनुर्बाणो बिभ्रत्यै नमः ॐ अक्षमालां ददानायै नमः ॐ चिन्मुद्रां बिभ्रत्यै नमः ॐ अष्टादशभुजायै नमः ॐ महाष्टादशपीठगायै नमः ॐ भूमिनीलादिसंसेव्यायै नमः ॐ स्वामिचित्तानुवर्तिन्यै नमः ॐ पद्मायै नमः ॐ पद्मालयायै नमः ॐ पद्मिन्यै नमः ॐ पूर्णकुम्भाभिषेचितायै नमः ॐ इन्दिरायै नमः ॐ इन्दिराभाक्ष्यै नमः ॐ क्षीरसागरकन्यकायै नमः ॐ भार्गव्यै नमः ॐ स्वतन्त्रेच्छायै नमः ॐ वशीकृतजगत्पतये नमः ॐ मङ्गलानां मङ्गलायै नमः ॐ देवतानां देवतायै नमः ॐ उत्तमानाम् उत्तमायै नमः ॐ श्रेयसे नमः ॐ परमामृतये नमः ॐ धनधान्याभिवृद्धये नमः ॐ सार्वभौमसुखोच्छ्रयायै नमः ॐ आन्दोलिकादिसौभाग्यायै नमः ॐ मत्तेबादिमहोदयायै नमः ॐ पुत्रपौत्राभिवृद्धये नमः ॐ विद्याभोगबलादिकायै नमः ॐ आयुरारोग्यसम्पतये नमः ॐ अष्टैश्वर्यायै नमः ॐ परमेशविभूत्यै नमः ॐ सूक्ष्मात् सूक्ष्मतरागतये नमः ॐ सदयापाङ्गसन्दत्तब्रह्मेन्द्रादिपदस्थितये नमः ॐ अव्याहतमहाभाग्यायै नमः ॐ अक्षोभ्यविक्रमायै नमः ॐ वेदानां समन्वयायै नमः ॐ वेदानामविरोधायै नमः ॐ निःश्रेयसपदप्राप्तिसाधनफलायै नमः ॐ श्रीमन्त्रराजराज्ञै नमः ॐ श्रीविद्यायै नमः ॐ क्षेमकारिण्यै नमः ॐ श्रीं बीजजपसन्तुष्टायै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बीजपालिकायै नमः ॐ प्रपत्तिमार्गसुलभायै नमः ॐ विष्णुप्रथमकिङ्कर्यै नमः ॐ क्लीं कारार्थसावित्र्यै नमः ॐ सौमङ्गल्यादिदेवतायै नमः ॐ श्री षोडशाक्षरीविद्यायै नमः ॐ श्रीयन्त्रपुरवासिन्यै नमः ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्यायै नमः ॐ सर्वार्थसाधिकायै नमः ॐ शरण्यायै नमः ॐ त्र्यम्बकायै नमः ॐ नारायण्यै नमः। श्रीलक्ष्मीसहस्रनामावलिः समाप्तम्। इति श्री स्कन्दपुराणे सनत्कुमारसंहितायां लक्ष्मीसहस्रनामस्तोत्राधारितनामावलिः।